सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बासंती नवरात्रा के आज छठा दिन हे। भक्त सभे करतन माता कात्यायनी के पूजा अर्चना। पवित्र रमजान महीना के आज चौथा दिन हे। आज परवैतिन सभे डूबैत सुरूज के देतन अरग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन मन के बात में कहलका कि बेसी से बेसी अंगदान लोग करथन। बाबा के नगरी बाबा धाम से फ्लाइट शुरू कर देवल गेल। पहला फ्लाइट देवघर से पटना इंडिगो इंडिया के आयल। माफिया अतीक अहमद के कड़ा सुरक्षा के बीच गुजरात से उत्तर प्रदेश लावल जा रहा है। गया गोमो रेलखंड पर माल गाड़ी से गिरल एगो लोहा के पौल जे दोसर ट्रैक पर आ रहल रेलगाड़ी से टकरा गयल। परिचालन होयल बाधित। ढेरे रेलगाड़ी जहां तहां रुकल रहल। भोजपुरी अभिनेत्री आकांक्षा दुबे बनारस के होटल में आत्महत्या कर लेलक। अमेरिका में विनाशकारी तूफान के बाद अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन कैलन आपात स्थिति के घोषणा। आसमान में टकराए से बचल एयर इंडिया और नेपाल एयरलाइंस के विमान। इसरो लॉन्च कैलक इंग्लैंड के 36 गो उपग्रह। वाशिंगटन में भारतीय दूतावास पर खालिस्तानी समर्थक सभे के हिंसा के कोशिश नाकाम कर देवल गेल। सिजुआर भवन चांदचौरा गया में सुर सलीला कला संस्थान शुरू कैल 7 दिवसीय शास्त्रीय गायन कार्यक्रम, जेकर उद्घाटन साजन मिश्र कैलका। सेकेंडरी डीपीएस मुस्तफाबाद में आयोजित कैल गेल रामचरित्र मानस में स्त्री एवं दलित विमर्श पर परिचर्चा। गया नगर निगम के करोड़ों खर्च कैला के बाद हो सभे घर में न पहुंचल डस्टबिन। इमामगंज के दुबहल पुल भीर एगो गाड़ी से 50 किलो डोडा पुलिस कैलक बरामद। बेलागंज के दलेल चक में बालू माफिया और पुलिस के बीच होयल हाथापाई, जेकरा में एसआई समेत 3 गो पुलिसकर्मी हो गलन घायल। रामनवमी के अवसर पर गया जी में 75 से बेसी झांसी निकालल जाए। और अब कुछ खेल के समाचार। विश्व बॉक्सिंग चैंपियन में भारत के भेटायल 4 गो स्वर्ण। पहले नीतू और स्वीटी, अब निकहत और लवनीना के भी भेटायल स्वर्ण पदक। प्रधानमंत्री दलम सभे के बधाई। स्विस ओपन चैंपियन बनलन भारत के सात्विक और चिराग। डब्ल्यूपीएल में मुंबई इंडियंस दिल्ली कैपिटल के 7 विकेट से हरा के खिताब अपने नाम कर लेलक। दोसर का T20 में वेस्ट इंडीज के खिलाफ 259 रन के बड़गर स्कोर के पीछा करैत मैच जीत लेलक दक्षिण अफ्रीका। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।